आपसे गुजारिश करता हूँ आप आयात बैयनात की तिलावत से हमारे कुलूब को ठंडा फरमाएं, लेकिन उससे पहले इजहार जरूर फरमाएं दस्का वालों की मोहब्बत आपको कैसी लगी। बिस्मिल्लाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाह। मैं आप सब अहबाब का बहुत ज़्यादा मशकूर हूँ कि आप लोगों ने इतना अच्छा इस्तकबाल किया। माशाअल्लाह माशाअल्लाह, सुभान अल्लाह कह दीजिए, सुभान अल्लाह माशाअल्लाह। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू इत्तक़ुल्लाहा वलतंज़ुर नफ्सुम मा क़द्दमत लिग़द। वत्तक़ुल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। इन्नल्लाहा ख़बीरुम बिमा तअमलून। सुभान अल्लाह सुभान अल्लाह, बारकल्लाह, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। वला तकूनू कल्लज़ीना नसुल्लाहा फअन्साहुम अन्फुसहुम। उलाइका हुमुल फासिकून। जीते रहिए, उम्र दराज हो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ला यस्तवी अस्हाबुन नारि व अस्हाबुल जन्नह। अस्हाबुल जन्नति हुमुल फाइज़ून। अल्लाह अल्लाह माशाअल्लाह, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। लौ अंज़लना हाज़ल क़ुरआन अला जबलिन लरअयतहु ख़ाशिअन। जीते रहिए, बहुत खूब। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। लरअयतहु ख़ाशिअन मुतसद्दिअन मिन खश्यतिल्लाह। अल्लाह अल्लाह, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। वतिल्कल अम्सालु नضربها हुवल्लाहु अल्लज़ी ला इलाहा इल्ला हु।
عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم. هو सुभान अल्लाह सुभान अल्लाह। भाई जीते रहो अबू बकर, जीते रहो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون. سبحان الله ما شاء الله. الله الله الله. هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى. الله الله سبحان الله. يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم. क्या बात है, क्या बात है. खूब बस कमाल. بسم الله الرحمن الرحيم. بسم الله الرحمن الرحيم. سبح اسم ربك الأعلى. सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह. الذي خلق فسوى. الله الله سبحان الله. والذي قدر فهدى. والذي أخرج المرعى. والذي أخرج المرعى فجعله غثاء أحوى. سنقرئك فلا تنسى إلا ما شاء सुभान अल्लाह सुभान अल्लाह. जीते रहो अबू बकर, जीते रहो. बहुत खूब, बहुत उम्र दराज हो भाई. क्या बात. सुभान अल्लाह. بسم الله الرحمن
سبح اسم ربك الأعلى الذي خلق فسوى والذي قدر فهدى والذي أخرج المرعى والذي أخرج سنقرئك فلا تنسى إلا ما شاء الله. إنه يعلم الجهر وما يخفى بسم الله الرحمن الرحيم بسم سبحان الله سبحان الله. ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا. صدق الله العظيم. अच्छा